तो भाई हो अच्छा कर्म करत रहलो, फल कौन चीज हो वो बाजार से खरीद ली हलो। तो भाई हो एक दिन हमार जानू कहत रहली कि तहरा खातिर तो हम सब कुछ कर सकेली। तो ये भाई एक दिन हम मजाके में कह देहनी कि काये जा अब गेहूं काटे के समय आ गई बा, हम तू मिल के हमारे गेहूं कटती जा तो कितना निमन लागी, बहुते मजा आई। तो ये भाई वो दिन से तो हमार जानू फोनवे नहीं उठावल। तो भाई हो एगो मास्टर अपना छात्र से कहता रहे कि मैं जो बोलूँगा उसका भोजपुरी में अनुवाद तुम करना। तो मास्टर कहता रहे दिल के टुकड़े टुकड़े करके मुस्कुरा के चल दिए। तो लड़कवा जवाब देता दिलवा के बुकनी बुकनी क के दांत चियार के चल गए। भाई हो ऑपरेशन के बाद डॉक्टर आ परीक्षा के बाद छात्र, बस यही एगो बात कहेले हम कुछ कह ना सकीले, बस भगवान के ऊपर। भाई हो पता बा शादी का हो, बिजली के तार हो, जब सही जुड़ेला तो प्रकाश ही प्रकाश होला, आ जब गलत जुड़ेला तो धमाका ही धमाका होला। तो भाई हो अच्छा कर्म करत रहलो, फल कौन चीज हो वो बाजार से खरीद ली हलो।